सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। अचे प्यार भरे मौके और सब वो मौको असांखे सिर्फ़ सेखारे थो असां साफ़ सुखिया आहियूं, असां में कोई दुख असांखे सुख एतिरा घणा आहिनि जेतिरो असां खाईंदा पीअंदा। दुख असांखे सिर्फ़ु हूंदो बि सही बात अधिक मीठे में लॻी चए थो उहो बि सड़ो खाइण सां उहो बि लही वेंदो आहे, उहो बि न रहा। सुख असांखे एतिरा घणा ॾींदो त असां घुमंदा फिरंदा आहियूं। दुख असांखे एतिरो आहे जेतिरो असां पेट ते पिया आहियूं था, पेट में केतिरो बीमार थी पेट ते घणो वक़्तु रहंदा ई कोन तक़रीबन न जे बराबरि। तंहिंजे करे मालिक असांखे एतिरो सुखी रखियो आहे त असां दुखी छो थियूं। ऐं वरी किथे गहराई सां चवंदा असांखे पंहिंजो दुख आहे ई कोन, असांखे सभु ॿियनि जा दुख पंहिंजो आहे। ॿियनि खे ॾिसी करे असां दुख थींदो। अगर मिसाल ॿुधी हिकिड़ो भई जेको दुख आहे उहो दुख आहे। असां ॿियनि खे सभु छॾो पंहिंजे ॿार खे ॾिसूं, असां पंहिंजे ॿार लाइ परेशान ईंदा आहियूं भई उहो पढ़ंदो न या कमु न कंदो या हे न कंदो। असां हुनजे करे घणा दुखी हूंदा आहियूं, केॾा परेशान हूंदा। पर उन खां पुछूं असां तुंहिंजे करे परेशान हूं, तुंहिंजे करे एतिरो दुख आहे, छाजो दुख आहे? मूंखे कुझु आहे न, मूंखे छॾो हर भरू मां जेकी थी पियो आहे तव्हांजो दुख मूंखे परेशान करे छॾो मां पाण कयां। जेको असांखे दुख आहे उहो उनखे दुख आहे ई न जंहिंजे करे असांजो दुख आहे। जेको असांखे दुख लॻे थो हक़ीक़त में दुख आहे ई न। जंहिंजे करे असां सम्झूं था उहो दुख आहे, उहो परेशान आहे, उहो तव्हां मां सोचियो आहे तव्हां मूंखे परेशान कयो था, उहो दुखियो आहे की असां दुखिया। उते अचण जो मक़सदु आहे पंहिंजो पाण खे संभालणु, पंहिंजो पाण खे। ऐं हक़ीक़त अॼु असां जंहिं दौर में गुज़रूं था असां मां हर हिकु सभु इंसान जेके बि आहियूं सभु उहे जेको असां सिर्फ़ु हिकु माण्हू खे सुधारे सघंदा आहियूं, वधीक कंहिंखे बि। हिकु माण्हू खे संभाले सघंदा आहियूं, ॿियो कंहिंखे ई नथा संभाले सघूं। घर हुजे, परिवार हुजे, औलाद हुजे, दोस्त हुजे, साथी हुजे, समाज हुजे, मुआशिरो हुजे, असां सभु हिकिड़े माण्हू खे संभाले सघंदा आहियूं, ॿियो कंहिंखे बि। हर को पंहिंजी मर्ज़ी सां हलंदो, हर को पंहिंजी मनमानी सां हलंदो, हर को पंहिंजी चाहत सां हलंदो। ऐं जंहिं हिकु माण्हू खे असां संभाले सघंदा आहियूं उहो ॿियो न हूंदो, असां सिर्फ़ु पंहिंजो पाण हूंदासीं। पाण खे संभाले सभु कुझु संभाली वेंदो, बाक़ी कुझु बि न थी सघंदो।